नाज़रीन, अवामी न्यूज़ में खबर जो सिलसिलो जारी है। वहाँ के इस्लाम कोर्ट का खबर ॾींदा रहूं त इस्लाम कोर्ट में पैरामेडिकल स्टाफ पारां मुतालबनि जी मन्ता लाइ इस्पताल खां प्रेस क्लब ताईं रैली कढी वई। रैली कढी एहतिजाजी मुज़ाहिरो कयो वियो। इन सिलसिले में एहतिजाज कंदड़ पैरामेडिकल जे स्टाफ संतोष कुमार, फिदा हुसैन शाह, दर्शन कुमार समेत डॉक्टरनि डॉक्टर अब्दुल सत्तार लंजो, डॉक्टर टिकम दास ऐं डॉक्टर घनश्याम दास राठौड़, डॉक्टर नेचल दास जुल्फकार ऐं ॿियनि चयो त पैरामेडिकल स्टाफ जूं पगारूं पंजाब बराबरि कयूं वञनि, हेल्थ प्रोफेशन अलाउंस पूरो कयो वञे, सर्विस स्ट्रक्चर बहाल कयो वञे, पैरामेडिकल स्टाफ जूं पगारूं पंजाब बराबरि कयूं वञनि। हिननि चयो त जाइज़ मुतालबा जल्द तस्लीम करे बेचैनी ख़त्म कई वञे। मुतालबनि जी मन्ता ताईं एहतिजाज जारी रहंदो। इस्लाम कोर्ट जा जेके पैरामेडिकल स्टाफ जंहिं सां गॾु डॉक्टर साहब असां सां गॾु आहिनि, असीं पंहिंजे जाइज़ मुतालबनि लाइ प्रेस क्लब अॻियां गॾु थिया आहियूं। असांखे पंजाब जे बराबरि स्केल ॾिनो हुजे कि पंजाब के अंदर जो अलाउंसेस दिए जा रहे हैं वो सिंध के अंदर नहीं दिए जा रहे हैं। लिहाजा हम आपसे मुतालबा करते हैं पाकिस्तान पैरामेडिकल स्टाफ एसोसिएशन के सारे के मेंबरान के हमें भी वही फैसिलिटी दी जाए जो पैरामेडिकल स्टाफ पंजाब को दी जा रही है। और जो हमें 20% हेल्थ अलाउंस दिया जा रहा है ये कम है, और हमें कम से कम 50% हेल्थ अलाउंस दिया जाए। और हम लोग थरपार करके इलाके में आए हुए हैं नर्सेस, पैरामेडिक्स जो बड़ी परेशानी का शिकार हैं। पानी की बड़ी परेशानी है, राइश की बड़ी परेशानी है, जिसकी बिना पे हम आपसे बहुत ज़माना रिक्वेस्ट करते हैं। हम सब का मुतालबा है कि पंजाब के बराबर पैरामेडिकल स्टाफ एसोसिएशन की पगार दी जाए। पैरामेडिकल एसोसिएशन जा जेके भी मुतालबा आहिनि, जाइज़ मुतालबा आहिनि, पगार आहे, अलाउंसिस आहिनि, प्रोमोशन आहिनि, असां मुकमल तौर पाकिस्तान मेडिकल एसोसिएशन तरफ़ां उन्हनि जे साथ ॾियूं था, हिमायत करियूं था ऐं इंतज़ामिया खां गुज़ारिश था करियूं त उन्हनि जा जाइज़ मुतालबा पूरा करे उन्हनि में जेका बेचैनी आहे उहा ख़तमु कई वञे ऐं पंजाब जे बराबरि उन्हनि खे सहूलियतूं मराद ऐं पगार मिली वञे। वधीक ख़बरनि ऐं तफ़सील लाइ विज़िट कयो अवामी न्यूज़ फेसबुक पेज, यूट्यूब पेज ऐं अवामी न्यूज़ वेबसाइट।